सखिया कहवा ही उपजेला पनावा त छठी माई के चढ़ीला हो। सखिया कहवा ही उपजेला पनावा त छठी माई के चढ़ीला हो। बगिया में उपजे नरियरवा दुअरवा पकिरवा दुअरवा पकिरवा नु हो। बगिया में उपजे नरियरवा दुअरवा पकिरवा दुअरवा पकिरवा नु हो। सखिया अंगने में उपजेला पनावा तो छठी माई के चढ़ीला हो। सखिया अंगने में उपजेला पनावा तो छठी माई के चढ़ीला हो। सोनो छठी माई कोमल नरियर जैसन उजर नरियर जैसन उजर हो। किरवाई सोनो छठी माई कोमल नरियर जैसन उजर नरियर जैसन उजर हो। कि छठी मैया पनावा ऐसन हई पातर तो छठी माई के चढ़ीला हो। कि मैया पनावा ऐसन बाड़ी पातर तो छठी माई के चढ़ीला हो। कथी पटइबो में केरावा तो कथी नारियरवा तो कथी नारियरवा नु हो। कथी पटइबो में केरावा तो कथी नारियरवा तो कथी नारियरवा नु हो। सखी हो कथी पटइबो में पनावा छठिया माई के चढ़ीला हो। सखी हो कथी पटइबो में पनावा त छठी माई के चढ़ीला हो।